बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आवां उस्ताद अब्दुल गफ़ार तहां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो सां गॾु तव्हांजी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक 29 पढ़ंदासीं दर्जे 5 मां, जंहिंजो उनवान आहे लूण जी आतम कहाणी। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे जेकॾहिं चैनल ते नवां आहियो चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक शेयर ऐं पंहिंजे क़ीमती राय खां असांखे ज़रूरु आगाह कंदा। हलूं था सबक जे तरफ़। सबक 29 लूण जी आतम कहाणी। मूंखे हर को सुञाणे, हर घर में मुंहिंजो इस्तेमालु थिए थो। उहो कहिड़ो ताम आहे जंहिंमें मुंहिंजे हुअण जी ज़रूरत न आहे। हर को खाधो मूंखां सवाइ बेसवादी आहे। मूंखे भली खणी साल रखी छॾियो, पर ख़राबु असुल कीन थियां। नालो त मुंहिंजो अवीं पक ॼाणे विया हूंदा। हा, मूंखे लूणु चवंदा आहिनि, के वरी नमक बि सॾीनि। आऊं आहियां बि घराणे घर जो, इन्हीअ करे वॾाई त असुल ॼाणा ई कीन। ज़माने जा हाल त तव्हांखे सारिया पिया आहिनि। थूम ऐं बसर जहिड़ियूं शयूं बि कॾहिं कॾहिं अणलभ थियो वञनि, पर आऊं हर वक़्तु ऐं हर हंधि हकियो हाज़िर आहियां। न की लिकां, न की माण्हू करे पंहिंजो मुल्ह वधायां। अमीर तोड़े ग़रीब जी हिकिड़ी ख़िदमत करियां। ईअं न ॼाणो त आऊं को अकेलो आहियां, वॾे क़बीले वारो आहियां। अचो त आऊं अव्हांखे पंहिंजी कहाणी सुणायां। असीं लूणु पाणीअ तोड़े ख़ुश्कीअ में रहूं था। आऊं समुंड में रहां। माण्हू समुंड जे किनारे ते नंढनि ॿारियुनि में समुंड जो पाणी भरियो छॾीनि। जॾहिं पाणी सुकियो वञे त आऊं ज़ाहिरु थियो पवां। उन्हीअ करे मूंखे सॾीनि ई सामूंडी लूणु। मुंहिंजो ॿियो भाउ रहे खारे पाणीअ जे ढंढनि में, थर ज़िले जे ॾीपले तइलके ऐं सांगड़ ज़िले जे खिपरे तइलके में सारण ऐं ढिलियार ढंढूं आहिनि, जिते मुंहिंजो ॿियो भाउ रहंदो आहे। मुंहिंजो टियों भाउ कलराठियुनि ज़मीननि में रहंदो आहे। माण्हू कलर मेड़े पाणीअ में पुसाईंदा आहिनि, पोइ उन जो मथांछिरो पाणी खणी काढ़े मुंहिंजे भाउ खे ज़ाहिरु कंदा आहिनि। उन खे कलराठो लूणु चवनि। असां टिन्ही जो रंग अछो आहे। मुंहिंजा ॿिया 2 भाइर जबलनि में रहंदा आहिनि। उन्हनि मां हिक जो रंग ॻाढ़िसरो आहे, उन खे सींधू लूणु सॾीनि। ॿिए जो रंग कारो आहे, इन करे उन खे सॾीनि ई कारो लूणु। पंजाब में ढिंढोत वटि मुंहिंजे उन्हनि भाइरनि खे जबलनि मां खोटे कढियो अथनि। उन्हीअ खे जाबलू लूणु सॾीनि। इहो पीअनि, पोइ कमु आणींदा आहिनि। आऊं खाधे खां सवाइ दवाउनि में बि कमु ईंदो आहियां। ख़ासि करे पेट जे सूर जी फकियुनि में मुंहिंजा भाइर सींधू लूणु ऐं कारो लूणु कमु आणींदा आहिनि। आऊं जानवरनि जे बि कमु अचां थो। थक जी हालति में उठनि घोड़नि ऐं ढगनि खे मुंहिंजूं 1 या 2 लपूं खाराइबियूं त थक लही वेंदो अथनि। आऊं जंहिं सां बि मिलां उन खे ख़राबु थियण कीन ॾियां। मुंहिंजे रहण जे करे समुंड जो पाणी कॾहिं बि किनो कीन थिए। तव्हां ॾिठो हूंदो त खलनि मच्छीअ पले या गोश्त सुकाइण वक़्तु मूंखे कतबु आंदो वेंदो आहे। आऊं उन्हनि जे रस
सां मिली वेंदो आहियां। तंहिं करे उन्हनि में न का बदबू थिए ऐं न वरी उहे शयूं किनियूं थियनि, भली महीननि जा महीना रखियूं हुजनि। आउं जॾहिं बर्फ़ सां मिलंदो आहियां त उनखे ॻरण खां रोके वधीक थधि पैदा कंदो आहियां। कुल्फ़ी ऐं आइसक्रीम ठाहिण वारा बर्फ़ कुटे उन में मूंखे मिलाए सांचे में ॿाहिरां रखंदा आहिनि त सांचे में पयल खीर ॼमी कुल्फ़ी थी पवंदो आहे। आउं ॾाढो कमाईतो आहियां, पर मुंहिंजी घणाई नुक़सानकार अथव। खाधे में ज़रूरत खां घणो पइजी वयसि त ताम खारो थी पवंदो। ज़मीन में वधी वेंदो आहियां त उते कलर थी पवंदो आहे। कलराइठीअ ज़मीन में न पोख थियण ॾियां, न वरी का कची जाइ बीहण ॾियां। जायुनि जूं पाड़ूं खाई चट करे छॾींदो आहियां। फटनि ते लूणु बुरकण त तव्हां ॿुधो हूंदो, ईअं तॾहिं चइबो आहे जॾहिं कंहिंजी ॾुखोयल दिलि खे वधीक ॾुखोइबो आहे। भलाई करे कंहिंजी दिलि न ॾुखोइजो, न त आउं हरू भरू बदनाम थींदुसि। इहा ॻाल्हि यादि रखिजो त पाणी मुंहिंजो दुश्मन आहे। आउं उन खां वञो वेंदो आहियां। पाणी मुंहिंजे वजूद खे ॻारे नास करे छॾींदो आहे। मुड़ां वरी आउं बि कीन। पाणी मूंखे ॻारे त आउं वरी उन जो सवादु बदिलाए खारो करे छॾियांसि, पोइ सभु को पियो थूकारेसि। ॿारो, अॼु मूंखे दुनिया में जेको मान ऐं मर्तबो हासिलु आहे सो इन्हीअ करे आहे जो मूं ॾाढा ॾुख ऐं ॾाखिड़ा ॾिठा आहिनि ऐं सख़्तु कशाला कढिया आहिनि। पंहिंजी निंड ऐं आराम फिटाए कारखाननि में पीसिजी अटो थियो आहियां। सच आहे त हिन दुनिया में मान ऐं मर्तबो घर वेठे मुफ़्त में कीन मिलंदो आहे। मान ऐं मर्तबो मिलंदो आहे महिनत सां। महिनत करियो, निंड ऐं आराम फिटाए पढ़ो ऐं लिखो त अॻिते हली वॾे मान ऐं मर्तबे वारा लेखिजो।